हरिः ॐ मानो ज्योतिर्जुखतामाज्यस्य बृहस्पतिर्जदन्यमे मन्तानोत्वरिष्टं जदन्यग्ं समे मन्दधातु विश्वे देवास इह माधयन्तामो प्रतिष्ठ हृदयाय नमः आबोध्यग्निः समेधा जनानां प्रतिधेनुमिवायति मुखासम् जह्वा इव प्रवयामुज्जिहानाः प्रभानवः सिस्रतेनाकमच्छ शिरसे स्वाहा मूर्धानन्दिभो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृत आजातमग्निं कविगुं सम्राजमतिथिं जनानामासन्नापात्रं जनयन्त देवाः शिखायै वषट मर्माणि ते बर्मणाच्छादयामि सोमस्त्वा राजामृतेनानुवस्ताम् उरोर्वरीयो वरुणस्ते कृणोतु जयन्तन्त्वानुदेवा मदन्तु कवचाय हुं विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत संबाहुभ्यां धमति सम्पत्त्रैर्द्यावा भूमि जनयन् देव एकः नेत्रत्रयाय वौषट मानस्तोकेतनये मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरान्रुद्रभामिनो बोधिर्हविखमन्तः सदमित्वा हवामहे अस्त्राय फट ॐ ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगणैर्व्याघ्रकृत्तिं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम्।